रहस्यभरा श्रीक्षेत्र कार्यक्रम को मु डॉक्टर विबुध रंजन आपण मानक स्वागत करुच्ची। आपण माने जानती श्री मंदिर रे प्रतिदिन आम ठाकुर हेले खूब रसिकिया ठाकुर गीत संगीत रे तांकर अत्यंत रुचि एवं प्रतिदिन छोट छुआटीए जमिति शोया पूर्व माँ ताकू धोरे बाया धो कौन सी एक गीत बोलिकी शुआई थाए। अबिकल आमर ये जो रसिकिया संगीत प्रेमी ठाकुर मध्य राति रे गीत गोविंद शुणी साइला पर जाइकी शोया को जाई थांती। आगुरु जेबे ठारू ठाकुर रत्न सिंहासन उपरे विराजमान हेलेनी गीत गोविंद सबुले प्रचलित होई नथिला। एक निर्दिष्ट घटनाक्रम रे एहा मंदिरर परंपरा सहित जोड़ी दिया जाइछि। जयदेव को आँखि को निद नाही। जयदेव नाई शोई पारुचंती नाई किछि कार्य करि पारुचंती। सबुबले कलमटिए धरी खाताटे धरी जेमती चिंतामग्न। चिंता कहीं चिंता यही सकाशे सी गीत गोविंद रचना करुचंती बा लेखुचंती। कविटीए जेमती कविता लेखिला बेले द्वितीय पदटा कौन हम नेक्स्ट वार्डटा कौन आसो बहुत बहुत भावी थाए सेमती गीत गोविंदर गोटे पद लिखाई जाइए किंतु आ भितर दीर्घ समय चलीगला द्वितीय पदटा कौन लेखा हे जयदेव कलमरू ताहा बाहर नहीं। जेते चेष्टा कले मध्य द्वितीय पदटा तांको मन भितर को आसुनी। एणे समय गड़ी गड़ी जाउची। स्त्री पद्मावती व्यस्त जे खराबेल हो गलानी खाया पीवा टाइम हो गलानी रोषे सरी जाइए। जेते शीघ्र जयदेव जाइकी गाधे पाधे आसबे से खाइबे रोषे घर काम सरिबो पद्मावती मध्य खाइबे विश्राम नेबे। जेते बेल जाए स्वामी गाधेनी खाइनी आम ओडिया घर पत्नी मध्य खाई पारुनी कि रोषेशाल काम मध्य सरुना। पद्मावती जयदेव को कहउचंती तुमे जाओ गाधे पाधे आस जतले मन पड़नी जतले मन पड़ो लिखब एत व्यस्त कहीं एका जिद्दी कहीं बसीच कहीं। पत्नी ताड़ना जयदेव कलम खाता टी मुजी देकी चली जाइछंती गाधेया से गाधे को जयदेव चली जाइछंती। ठीक तापर पर किछि समय भितर जयदेव फेरीचंती एवं खाता टी मेल खाता कलम से नथिला से ये तालपत्र पोथी आउ लेखनी जहा हो से आसचंती पदटे लिखि देइचंती। ये पद्मावती कहते कौन मन पड़ा तो ना हो ताकू बाड़ी देइचंती खाद्य जयदेव खाइचंती एवं तांको बेडरूम को शोया घर को विश्राम नवा को चली जाइचंती। पद्मावती खुशी जे स्वामीकर काम सरीगला पदटी भी लेखा गला किंतु यार ये कौन आर किछि समय पर पुणी द्वितीय जयदेव आसुचंती। से कहते शीघ्र शीघ्र बाड़ा मत हारी भोक कलानी मु खाइबी ना तुम पूरा एने आसिल आग पुथीटा काढ़ी आग से पदटा लिखिदेल मु तुमको बाढ़ी तुम खाइल खाई सारिकी जाइच बर्तमान से रूम को शोया को तुम ना नहीं तो मु तो एने गाधे आसुची आगुरी ताले आसला किए अरे मु तो निजे स्पष्ट देखी तुम्हें ही आसिल मु कौन मो स्वामी की चिन्ह पारिनी। जयदेव जो विश्राम शोया घर को जाइछंती से भितर आउ केही नाहांती। जयदेव पद्मावती का सी कहते पद्मावती तेमे अत्यंत भाग्यवती कारण मु बर्तमान ही गाधे के आसुची जदि मो पूर्वर मोरी रूपरे मोरी बेशरे जड़े कई पुरुष आसी जहाँ को निज पत्नी मध्य चिन्ह पाइलानी जानिला सी तांकर स्वामी ताले से स्वयं जगन्नाथ आसी एवं से निजे आसिकी ये पदटी लिखि दे जाइछंती एवं तमे अत्यंत भाग्यवती तम हाथरू तम रोषेई की जगन्नाथ निजे खाईकी चली जाइछंती। किंतु सेतेबेल जाए आ भितर गीत गोविंद लेखा सरी जाइछि किंतु सेतेबेल जाए गीत गोविंद श्रीमंदिर रे प्रचलित हो नथिला। एक अलौकिक घटना घटीगला ना पुरी पाखरे एक पल्ली ग्राम रे गोटे पल्ली बाला तार बैगण बाड़ी की जाइछि बैगण तोलिया पे। बैगण बाड़ी पूरा बाड़ीटाक बैगण रे भर्ती बैगण गछरे से जो पल्ली बालाटी सी बैगण बाड़ी रे पशिकी बैगण तोलुची किंतु जयदेव गीत गोविंद से गीत बोलुची तार एते सुललित कंठ एते सुंदर से बोलुथिला एवं गीत गोविंद
ନିଜେ ସ୍ୱୟଂ ଜଗନ୍ନାଥ ଯାଇକି ଦ୍ୱିତୀୟ ପଦଟା ଲେଖିଥିଲେ ଏବଂ ଏଇ ଯେଉଁ ପଲ୍ଲୀବାଳାର ସ୍ୱରଟା ଏତେ କୋକିଳ କଣ୍ଠ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ ଆଉ ରତ୍ନବେଦୀ ଉପରେ ରତ୍ନ ସିଂହାସନ ଉପରେ ଥୟ ଧରି ରହିପାରିଲେନି। ଏଇ କେବଳ ଗୀତ ଗୋବିନ୍ଦକୁ ଶୁଣିବା ପାଇଁ ଜଗନ୍ନାଥ ନିଜେ ଏ ବାଇଗଣ ବାଡ଼ି ଭିତରେ ପଶି ଯାଇଛନ୍ତି। ପଲ୍ଲୀବାଳାଟି ବାଇଗଣ ତୋଳୁଛି, ଆଗକୁ ଆଗକୁ ଯାଉଛି, ଆଗେ ଆଗେ ପଲ୍ଲୀବାଳା ବାଇଗଣ ବାଡ଼ି ଭିତରେ, ପଛେ ପଛେ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ। ସିଏ ବାଇଗଣ ତୋଳୁଛି, ଏଣେ ଗୀତ ଗୋବିନ୍ଦ ବୋଲୁଛି, ଏଣେ ଜଗନ୍ନାଥ ତାକୁ ତନ୍ମୟତାର ସହିତ ଶୁଣୁଛନ୍ତି। ଆରେ ଟୋଟାଲ ବାଇଗଣ ବାଡ଼ିଟା କେତେବେଳେ ତାଙ୍କର ଯେଉଁ ପାଟ ଓଢ଼ଣୀଟା ସେଇଟା କେତେବେଳେ ପଡ଼ିଗଲାଣି, ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ଦେହରୁ ଖସିକି ତଳେ ପଡ଼ି ସାରିଲାଣି ସେ ବାଡ଼ି ଭିତରେ, ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ସେଥିପାଇଁ ମଧ୍ୟ ନିଘା ନାହିଁ। ଏବଂ ଯେହେତୁ ବାଇଗଣ ବାଡ଼ି ଭିତରେ ସେ ଝିଅଟା ଏପଟ ସେପଟ ହୋଇକି ଯାଉଛି, ଇଏ ବି ତା ପଛେ ପଛେ ଯାଉଛନ୍ତି। ବାଇଗଣ ଗଛର ଯେଉଁ ବାଇଗଣ କଣ୍ଟା ଗୁଡ଼ାକ ସେଗୁଡ଼ା ଲାଗିକି ତାଙ୍କର ଧୋତି ଫୁତି ବି ଚିରିଗଲାଣି, କିନ୍ତୁ କୌଣସି ଆଡ଼ିକି ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ଦୃଷ୍ଟି ନାହିଁ। ସିଏ କେବଳ ଗୋଟିଏ ଲୟରେ ତନ୍ମୟତାର ସହ ଗୀତ ଗୋବିନ୍ଦ ଶୁଣୁଛନ୍ତି। କିଛି ସମୟ ପରେ ବାଇଗଣ ତୋଳା ସରିଲା, ବାଇଗଣ ତୋଳା ସରିଲା, ପଲ୍ଲୀବାଳାଟି ତା ଘରକୁ ଚାଲିଗଲା। ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ ଫେରି ଆସିଛନ୍ତି ରତ୍ନ ସିଂହାସନ ଉପରକୁ। ଯେତେବେଳେ ତାର ପରବର୍ତ୍ତୀ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଯେତେବେଳେ ଭୋଗ ବଢ଼ାଇବା ପାଇଁ ଏବଂ ବେଶ ହେବା ପାଇଁ ଠାକୁର ବିଶେଷ କରି ଯେତେବେଳେ ସେବାୟତ ମାନେ ଆସନ୍ତି, ହଠାତ୍ ଦେଖୁଛନ୍ତି ଯେ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ଦେହରେ ସେଇ ପାଟ ଓଢ଼ଣୀଟା ନାହିଁ, ପାଟ ଓଢ଼ଣୀଟା ନାହିଁ ଏବଂ ତାଙ୍କର ଲୁଗା ଗୁଡ଼ାକ କେଉଁଠି କେଉଁଠି ଚିରି ଯାଇଛି, ଆଉ ସବୁଥିରେ ବାଇଗଣ କଣ୍ଟା। ଯେକୌଣସି ଲୋକ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେବ, ସେମାନେ ହଚକିତ ହୋଇଗଲେ। ରତ୍ନ ସିଂହାସନ ଉପରେ ଠାକୁର ଅଛନ୍ତି, ତାଙ୍କର ପାଟ ଓଢ଼ଣୀଟା ଗଲା କୁଆଡ଼େ, କିଏ ବି ନେବ, ଆଉ ଉପରେ ତ କେହି ଚଢ଼ିବେନି, ଏବଂ ଲୁଗା ଗୁଡ଼ା ଚିରି ଯାଇଛି, ଅସ୍ତବ୍ୟସ୍ତ ହେଇଛି, କଣ୍ଟା ଗୁଡ଼ା ବାଇଗଣ କଣ୍ଟାଟା ସବୁ ଫୋଡ଼ା ହେଇଛି। କ'ଣ ହେଲା? ତହଳ ପଡ଼ିଗଲା। ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଏମାନେ ପ୍ରମାଦ ଗଣିଲେ, ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଯାଇ ରାଜାଙ୍କୁ କହିଲେ ଯେ ମହାରାଜ, ଠାକୁରଙ୍କର କାନ୍ଧରେ ତାଙ୍କର ପାଟ ଓଢ଼ଣୀ ନାହିଁ ଏବଂ ତାଙ୍କର ଲୁଗା ଗୁଡ଼ା ଚିରି ଯାଇଛି, ବାଇଗଣ କଣ୍ଟା ଲାଗିଛି। ରାଜା ମଧ୍ୟ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ କିଛି ଭାବିପାରିଲେନି, କହିଲେ ଏମିତି ତ ହେବା କଥା ନୁହଁ। ସେଥିରୁ ରାଜା ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଆସିକି ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ପାଖରେ ଗୁହାରିଆ ପଡ଼ିଲେ। ସେ ସମୟରେ ଯେତେବେଳେ କିଛି ଅଘଟଣ ଘଟେ ବା କୌଣସି ସେଭଳି ଘଟଣା ବି ଘଟେ, ରାଜା ବା କେହି ବୁଝିପାରନ୍ତି ନାହିଁ, ରାଜା ଆସିକି ଗୁହାରିଆ ପଢ଼ନ୍ତି ବା ଅଧ୍ୟାୟ ପଢ଼ନ୍ତି ଠାକୁରଙ୍କ ପାଖରେ, ବା କେତେବେଳେ କେତେବେଳେ ଠାକୁର ସ୍ୱୟଂ ତାଙ୍କ ଆଡ଼ୁ ମଧ୍ୟ ରାଜାଙ୍କୁ ସ୍ୱପ୍ନାଦେଶ ଦିଅନ୍ତି ଯେ ଏହା ହେଲା, ଏହା ହେଲା। ରାଜା ଆସିକି ଠାକୁରଙ୍କ ପାଖରେ ଗୁହାରିଆ ପଡ଼ିଛନ୍ତି, ପ୍ରଭୁ କ'ଣ ଏ କଥା ଆମେ ଜାଣିପାରୁନୁ, ଆପଣଙ୍କ ଲୀଳା ଅପାର, ଆଉ ଆପଣଙ୍କୁ ବୁଝିବା ଭାରି କଷ୍ଟ, ଆପଣଙ୍କର ଇଏ ପାଟ ଓଢ଼ଣୀ ଗଲା କୁଆଡ଼େ, ଏଇ ଧୋତିରେ କଣ୍ଟା ଆସିଲା କୁଆଡ଼ୁ, ବାଇଗଣ କଣ୍ଟା ଆସିଲା କୁଆଡ଼ୁ, ଲୁଗା ଚିରି ଯାଇଛି, କ'ଣ ହେଇଛି, ଆମ ଆଡ଼ୁ କ'ଣ ଯଦି କିଛି ଭୁଲ ପଟକା ହେଇଛି ଆମକୁ କ୍ଷମା କରନ୍ତୁ। ଏଠି ଅଧ୍ୟାୟ ପଡ଼ିଛନ୍ତି ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ ରାଜାଙ୍କ ସ୍ୱପ୍ନରେ କହିଛନ୍ତି ସେଦିନ ରାତିରେ ଯେ ରାଜା, ତୁ କିଛି ମନ ଦୁଃଖ କରନା, ତମର କିଛି ଭୁଲ ନାହିଁ। ସେ ଗୋଟିଏ ପଲ୍ଲୀବାଳା ତାର ବାଇଗଣ ବାଡ଼ିରେ ବାଇଗଣ ତୋଳିଲା ବେଳେ ଗୀତ ଗୋବିନ୍ଦ ବୋଲୁଥିଲା, ମୋତେ ଗୀତ ଗୋବିନ୍ଦ ଶୁଣିବାକୁ ବହୁତ ଭଲ ଲାଗେ, ମୁଁ ତାରି ଲୋଭରେ ସେ ଗୀତ ଶୁଣିବା ପାଇଁ ମୁଁ ତା ପଛେ ପଛେ ଚାଲି ଯାଇଥିଲି। ଯେଉଁ ବାଇଗଣ ବାଡ଼ିରେ ଚାଲି ଯାଇଥିଲି, ହୁଏତ ସେଇଠି ମୋର ଓଢ଼ଣୀ ପଡ଼ିଯାଇଥିବ, ମୁଁ କହିପାରିବିନି, ଆଉ ବାଇଗଣ କଣ୍ଟାର ଲାଗି ମୋ ଲୁଗା ଚିରି ଯାଇଛି। କିନ୍ତୁ ତୋତେ ଏତିକି କହୁଛି, ଏଥରକ ତୁ ପ୍ରତିଦିନ ମନ୍ଦିରରେ ଏଇ ଗୀତ ଗୋବିନ୍ଦ ଗାନ କରିବାର ବ୍ୟବସ୍ଥା ତୁ କର ଏବଂ ସେଇ ଯେଉଁ ପଲ୍ଲୀବାଳାଟି ଏଇ ଗୀତ ବୋଲୁଥିଲା ତାରି ଦ୍ୱାରା ତୁ ମୋତେ ବୋଲେଇବୁ ଏବଂ ତାର ଏଇ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରରେ ରହିବାର, ଖାଇବା ପିଇବା, ରହିବାର ସମସ୍ତ ବନ୍ଦୋବସ୍ତ ତୁ ହିଁ କରିବୁ। ରାଜାଙ୍କର ନିଦ ଭାଙ୍ଗି ଯାଇଛି, ସେ ଲୋକ ପଠାଇଛନ୍ତି ଏବଂ ପାଖ ଗାଁରୁ ସେଇ ପଲ୍ଲୀବାଳାଟିକି ଠାବ କରାଯାଇଛି ଏବଂ ସେବାୟତ ମାନେ ଯେତେବେଳେ ସେଇ ବାଇଗଣ ବାଡ଼ିକି ଯାଆନ୍ତି, ଦେଖୁଛନ୍ତି ପ୍ରକୃତରେ ଠାକୁରଙ୍କର ସେଇ ଯେଉଁ ପାଟ ଓଢ଼ଣୀଟି ତଳେ ପଡ଼ିଛି। ତା ଅର୍ଥ ଠାକୁର ସତ୍ୟରେ ବାଇଗଣ ବାଡ଼ି ଭିତରେ ଆସିକି ସେଇ ପଲ୍ଲୀବାଳା ପଛରେ ଯାଇ ଯାଇ ଗୀତ ଗୋବିନ୍ଦ ଶୁଣୁଥିଲେ ଏବଂ ସେଇ ଦିନଠାରୁ ରାଜା ସେଇ ଯେଉଁ ପଲ୍ଲୀବାଳାଟି ଯିଏ ଗୀତ ଗୋବିନ୍ଦ ବୋଲିଥିଲା, ଜୟଦେବଙ୍କ ଲିଖିତ ଗୀତ ଗୋବିନ୍ଦ, ସେଇ ଦିନଠାରୁ ମନ୍ଦିରରେ ବୋଲିବାର ବ୍ୟବସ୍ଥା କରିଦିଆଗଲା। କେତେବେଳେ ନା ଠାକୁରଙ୍କର ବଡ଼ସିଂହାର ବେଶ ପରେ, ଯେତେବେଳେ ସେ ପହୁଡ଼ ଯାଆନ୍ତି ବା ଶୋଇବାକୁ ଯାଆନ୍ତି, ବଡ଼ସିଂହାର ବେଶ ପରେ ରତ୍ନ ସିଂହାସନ ତଳେ ସେ ପୋଖରିଆରେ ଏଇ ପଲ୍ଲୀବାଳାଟି ଗୀତ ଗୋବିନ୍ଦ ଗାନ କରିବ
गीत गोविंद गान पर ठाकुर शोया जीवे एवं से दिन ठारू श्रीमंदिर रे गीत गोविंद गान करिवार प्रचलन जारी करागला एवं एई जो पल्लीबाला से गीत गोविंदटी बोली थिला एवं ताकू ही प्रथम गायिका हिसाब से मंदिर रे रखा जाइथिला तारी वंशधर माने ए गीत गोविंद जो गाइबार जो प्रणाली महारी हिसाब से यहीटा कहगला महारी सेवा एवं से दिन ठारू मंदिर रे देवदासी प्रथा प्रचलन है। देवदासी प्रथा आपण जानते जी देवदासी हो सी अन्य पुरुषर संस्पर्श में आसबनी सारा जीवन अविवाहित रहिबो एवं देवदासी केवल श्री जगन्नाथ को तार स्वामी रूपे वरण करिबो से बाहर पुरुषों संस्पर्श में आसबनी जी सी जदि बाहर पुरुषों संस्पर्श आसला आउ कहीं जदि जोर जबरदस्ती देवदासी संस्पर्श से मृत्यु हो जाए बोली आमर गोटे विश्वास बोध अच्छी। तेणु गीत गोविंद जयदेव लिखित गीत गोविंद से ही दिन ठारू श्रीमंदिर में प्रचलित हो आसूची। ये गीत गोविंद पाई महारी सेवा अच्छी एवं से ही पल्लीबालार वंशधर माने आज पर्यंत मंदिर में महारी सेवारे नियोजित अछंती एवं देवदासी प्रथा जदिओ एबे उठी गलानी किंतु एइथिपाई एई रत्न सिंहासन तले गीत गोविंद गान करिबा नृत्य करिबा एवं आम रसिक प्रिय ठाकुर शोईजिबार जो प्रथा परंपरा से दिन ठारू गीत गोविंद मंदिर सहित एक प्रथा परंपरा रे आज सुधा अनुसृत होउची। एई होउची आमर रसिक प्रिय संगीत प्रिय रहस्यमय श्री जगन्नाथंकर कथा और गाथा आज रोची। नमस्कार।